Presented by Aryan Music World। हाँ बोल ना की बात आई दिन के बाद हम तोरा से नहीं मिले ये नहीं मिले बता की बोलत रह या कि हमर शादी कहीं और सेट भ गेल हम जाय छी इंदा के काट देबे पीछे विकास सिंगिंग बंसीधर चढ़ हाँ कलियो भरोसा हम तोरा परनिया तोर दलही हमरा विश्वास गे जोई में ससुरा भाई अपना डोली में चढ़ के शमशान जैतो हमर नहास गे जोई में ससुरा भाई अपना डोली में चढ़ के शमशान जैतो हमर नहास गे Presented by Aryan Music World। सम सुबह मांगरी हो तोरा भगवान से मिल गेलै ओकर परिना मांगे बाबू भैया के चलते हमरा छोड़ के जाई अचरा में लई के पारा गे जोई में ससुर भाई अपना डोली में चढ़ के हमई में जइबू शमशान कितनो हम कहै छी हाथ गोड़ पकड़ के माने ने पूछै हमर बात रे बियाह के बाद मिले ससुरा में आई है करबो तोरा से मुलाकात रे शादी के बाद मिले ससुरा में आई है करबो तोरा से मुलाकात रे रिकॉर्डिंग बाय अजय Presented by Aryan Music World।